अल्लाह के 99 नेम्स में से सबसे पहले दो नाम हैं अर्रहमान और अर्रहीम, जिसका मतलब है बड़ा रहम करने वाला, बड़ा मेहरबान। अल्लाह बेशुमार रहम करने वाला रब है। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया है कि अल्लाह ने रहमत को 100 पार्ट्स में डिवाइड कर दिया है और सिर्फ एक पार्ट इस दुनिया पर उतारा है, जिसकी वजह से तुम देखते हो कि सारी मखलूक एक दूसरे पर रहम करती है। यहाँ तक कि जानवर भी अपने बच्चों से मोहब्बत करते हैं। Just one part of Allah's mercy is enough for this entire world. और अल्लाह ने 99 हिस्से अपने पास रखे हैं, जिसे वो कयामत के दिन इस्तेमाल करेगा लोगों को माफ करने के लिए। अल्लाह ने जब ये पूरी कायनात बनाई तो अल्लाह ने लौहे महफूज में लिख दिया कि मेरी रहमत मेरे गुस्से पर गालिब है। अल्लाह की रहमत से कभी मायूस मत होइएगा। अल्लाह से ज्यादा मेहरबान आप इस पूरी कायनात में किसी और को नहीं पाएंगे। अल्लाह के नामों में से एक नाम है अर्रज़्ज़ाक़, मतलब रिस्क देने वाला। रिस्क सिर्फ पैसे नहीं है, आपकी सस्टेनेंस के लिए जो भी चीज जरूरी है उसे रिस्क कहते हैं। आपका खाना, आपके कपड़े, आपका घर, आपकी फैमिली, आप जो ऑक्सीजन लेते हैं वो, एक हेल्दी माइंड और बॉडी, दिल का सुकून, ये सारी चीजें रिस्क कहलाती हैं। इस दुनिया में जितने भी इंसान, जानवर और परिंदे हैं, उन सब को रिस्क अल्लाह पहुंचाता है। अल्लाह जिसे चाहता है उसे बेशुमार और बेहिसाब रिस्क देता है, और ऐसे जरियों से देता है जहां से आपने गुमान भी ना किया हो। कभी भी अल्लाह के सिवा किसी और से रिस्क की उम्मीद मत करिएगा। अल्लाह आपका राज़िक है, अल्लाह पर यकीन रखिए। आप तक आपका रिस्क पहुंचाना अल्लाह की जिम्मेदारी है और अल्लाह आपका ख्याल रखेगा। अल्लाह के नामों में से एक नाम है अल वली। वली कहते हैं दोस्त को, मददगार को और हिफाजत करने वाले को। अल्लाह आपका दोस्त है, ऐसा दोस्त जो आपको सबसे ज्यादा समझता है। हम इंसानों में ऐसा दोस्त ढूंढते हैं जो हर टाइम हमारे लिए अवेलेबल हो, हमारी बातें सुने, हमें समझे और हमारी मदद भी करे, और हमेशा हमें डिसअपॉइंटमेंट होती है। टू बी ऑनेस्ट, अल्लाह से ज्यादा बेहतर हमारा दोस्त कोई हो ही नहीं सकता। तो अल्लाह से एक दोस्ती का रिलेशनशिप डेवलप करिए, अल्लाह से बातें किया करिए, आपके दिल को सुकून पहुंचेगा, क्योंकि अल्लाह आपका सबसे अच्छा दोस्त है। अल्लाह के खूबसूरत नामों में से एक नाम है अल वदूद, मतलब बेहद मोहब्बत करने वाला। जितना भी प्यार आप अपने लाइफ पार्टनर से करते हैं, अपने माँ बाप से करते हैं, अपने बच्चों से करते हैं, अपने भाई बहन से करते हैं, वो मोहब्बत की एक हल्की सी झलक है। ये मोहब्बत अल्लाह ने आपके दिल में डाली है। अब सोचिए कि जिसने मोहब्बत बनाया हो वो खुद कैसा होगा। अल्लाह इज द सोर्स ऑफ लव। अल्लाह अपनी मखलूक से मोहब्बत करता है और अल्लाह की मखलूक उससे मोहब्बत करती है। बस ये समझ लीजिए कि इस पूरी कायनात में कोई आपसे इतनी मोहब्बत नहीं कर सकता जितनी मोहब्बत अल्लाह आपसे करता है। अल्लाह के नामों में से दो नाम हैं अल गफ्फार और अल गफूर, जिसका मतलब है बड़ा बख्शने वाला, माफ करने वाला। अल्लाह माफ करने को पसंद करता है। अल्लाह को सजा देने का कोई शौक नहीं। अल्लाह आपके गुनाह माफ भी करता है और दुनिया से भी छुपाता है। ऐसे कितने गुनाह हैं जो हम अकेले में करते हैं, जिसकी किसी को खबर नहीं सिवाय अल्लाह के। अल्लाह आपको फिर भी दुनिया के सामने एक्सपोज नहीं करता। अल्लाह तो इस इंतजार में रहता है कि कब आप अपने गुनाहों की माफी मांग लें और अल्लाह आपके सारे गुनाह ऐसे मिटा दे जैसे कि आपने कभी किए भी ना हो। कई लोग बहुत मायूस हो जाते हैं कि मैंने तो इतने बड़े बड़े गुनाह किए हैं, मैं अल्लाह को क्या मुंह दिखाऊं। ये शैतान की ट्रिक है, क्योंकि वो जानता है कि अगर आपने अल्लाह से अपने गुनाहों की माफी मांग ली तो अल्लाह आपको फौरन माफ कर देगा। अल्लाह की रहमत से कभी भी मायूस मत होइएगा। अल्लाह बहुत रहम करने वाला और मोहब्बत करने वाला रब है। अल्लाह के नामों में से एक नाम है अल गनी, मतलब बहुत अमीर। अल्लाह बादशाहों का बादशाह है। इस पूरी कायनात के सारे खजाने अल्लाह के हैं। अल्लाह ने जब से कायनात बनाई है तब से अल्लाह सिर्फ खर्च कर रहा है, और आज तक अल्लाह के खजानों में जर्रा बराबर भी फर्क नहीं आया। सारी कायनात अल्लाह की मोहताज है और अल्लाह किसी का मोहताज नहीं। कितने बादशाह आए और चले गए, कोई अपने साथ अपनी दौलत को लेकर नहीं गया। हम दुनिया में लोगों की दौलत को देखकर हैरान होते हैं। अल्लाह ने तो जन्नत बनाई है
اور دنیا جنت کے سامنے ایک مچھر کے پر جتنی بھی ویلیو نہیں رکھتی۔ کوشش کریے کہ آپ دولت کی عبادت نہ کرنے لگ جائیں اور اللہ کی راہ میں صدقہ اور زکوٰۃ دیتے رہیں تاکہ اللہ قیامت کے دن آپ کو اپنے خزانوں سے غنی کر دے۔ اللہ تعالیٰ کے ناموں میں سے ایک نام ہے الہادی، جس کا مطلب ہے ہدایت دینے والا۔ عربک میں ہدیہ کا مطلب ہے گفٹ۔ دین کی ہدایت اللہ کی طرف سے ایک تحفہ ہے۔ نماز کی ہر رکعت میں ہم سورہ فاتحہ پڑھتے ہیں، جس میں ہم اللہ سے مانگتے ہیں اہدنا الصراط المستقیم، اے اللہ ہمیں سیدھا راستہ دکھا۔ لائف میں آپ جب بھی کنفیوزڈ ہوں، اللہ سے ہدایت مانگیں۔ اللہ آپ کے لائف ڈیسیژنز میں مدد کرے گا تاکہ آپ بہتر فیصلے لے پائیں۔ ہدایت دو طرح کی ہے، ہدایت عام اور ہدایت خاص۔ ہدایت عام وہ ہے جس سے اللہ کی ہر مخلوق کو یہ پتا ہے کہ اسے کیا کرنا ہے، اور ہدایت خاص وہ ہے جو اللہ اپنے خاص بندوں کو دیتا ہے۔ دین کی ہدایت، نیکی کی ہدایت، برائیوں سے بچنے کی ہدایت۔ بے شک ہدایت ایک بہت بڑا تحفہ ہے جو قسمت والوں کو ملتا ہے۔ تو اگر اللہ نے آپ کو دین کی ہدایت دی ہے، کنسیڈر یور سیلف ویری ویری لکی۔ اللہ کے ناموں میں سے ایک نام ہے ان-نور، مطلب روشنی اور نور دینے والا۔ اللہ نور السماواتی والارض، اللہ نور ہے آسمان اور زمین کا۔ وہ خود بھی نور ہے اور اسی نے نور کو پیدا کیا اور ساری چیزوں کو نور دیا۔ ایمان دل کا نور ہے اور اللہ جسے چاہتا ہے یہ نور عطا کرتا ہے۔ موت کے بعد قبر ایک بہت اندھیری اور اکیلی جگہ ہے۔ جو لوگ نیک ہوں گے اللہ ان کی قبروں کو نور سے بھر دے گا۔ قیامت کے دن اللہ ایمان والوں کو اپنا خاص نور دے گا۔ پل صراط کا باریک راستہ صرف وہی لوگ طے کر پائیں گے جن کے پاس روشنی ہوگی۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ اللہ ہمارے چہروں پر، ہمارے دل میں، ہماری روح میں، ہماری زندگی میں اور ہماری آخرت میں اپنا نور بھر دے۔ اللہ کے خوبصورت ناموں میں سے ایک نام ہے المصور، مطلب صورت دینے والا، شکل بنانے والا۔ ہر انسان کی شکل و صورت اللہ نے بنائی ہے۔ صرف انسان نہیں بلکہ ساری مخلوق کو اللہ نے ڈیزائن کیا ہے، چاہے وہ چھوٹی سے چھوٹی مچھلی ہو یا ویل جتنی بڑی مچھلی، چاہے وہ سمندر ہو یا پہاڑ، ہر چیز اللہ نے ڈیزائن کی ہے۔ سارے پھل اور سبزیاں مٹی سے اگتے ہیں، پر ہر کسی کا شیپ، سائز اور ٹیسٹ الگ الگ ہوتا ہے۔ دنیا بھر کے فیشن ڈیزائنرز اور آرٹسٹ نیچر سے ہی کلر کمبینیشنز اور ڈیزائنز کی انسپریشن لیتے ہیں۔ اللہ چاہتا تو سارے انسانوں کو ایک جیسا بناتا۔ ہر انسان ایک دوسرے سے مختلف دکھتا ہے۔ Even the identical twins are not exactly the same۔ اللہ نے آپ کو جیسا بھی بنایا ہے اس کا شکر ادا کریں اور اللہ سے دعا کریں کہ اللہ آپ کے دل کو بھی خوبصورت کر دے، کیونکہ اللہ ہماری شکل و صورت کو نہیں، ہمارے دل اور ہمارے اعمال کو دیکھتا ہے۔ اللہ کا ایک بہت خاص نام ہے السلام، جس کا مطلب ہے سکون اور سلامتی دینے والی بے عیب ذات۔ اللہ is the source of peace۔ اللہ نے سکون کو بنایا ہے اور صرف اللہ ہی ہے جو انسان کے دل و دماغ کو سکون پہنچا سکتا ہے۔ جب بھی آپ سیڈنس، ڈپریشن اور انزائٹی فیل کریں تو حضور صلی اللہ علیہ وسلم کی بتائی ہوئی یہ خاص دعا پڑھیں، اللہم انت السلام ومنک السلام تبارکتا یا ذا الجلال والاکرام۔ اللہ اپنی مخلوق کو سلامت رکھتا ہے۔ He is the one who provides safety and security۔ اسلام کا ورڈ بھی سلام سے آیا ہے which means peace۔ مسلمان جب ایک دوسرے سے ملتے ہیں تو ایک دوسرے کو سلام کرتے ہیں۔ زندگی میں آپ جب بھی پریشان اور بے سکون ہوں تو قرآن کی یہ بات یاد رکھیے کہ بے شک اللہ کی یاد سے دل سکون پاتے ہیں۔